ग्रेब निवल निवल। गार्ड हिफाजत कवल हिफाजत कवल। और यू कैन से गार्ड सातना कवल सातना कवल। गाइड रहनुमाई कवल रहनुमाई कवल। और गाइड लार खोदल लार खोदल। हाम नुकसान वर्कवल नुकसान वर्कवल। और हाम जियान रसवल जियान रसवल। हायर मुलाजिम सातल मुलाजिम सातल। होप उमेद लरल उमेद लरल। और होप खिला लरल खिला लरल। हरी तादी कवल तादी कवल। और हरी बेड़ा कवल बेड़ा कवल। आइडेंटिफाई शनाहत कवल शनाहत कवल। और आइडेंटिफाई पेजंदल पेजंदल। इंटरप्ट मुदाहिलत कवल मुदाहिलत कवल। इन्वेस्ट सरमाया लगवल सरमाया लगवल। जज फैसला कवल फैसला कवल। और जज कज़ावत कवल कज़ावत कवल। किक लता वर्कवल लता वर्कवल। लेबल नुम लिकल नुम लिकल। एडमायर तारीफ कवल तारीफ कवल। और एडमायर स्तायना कवल स्तायना कवल। अप्रोच रसाई रसाई। आर्ग्यू बहस कवल बहस कवल। अरेंज तरतीबवल तरतीबवल। असिस्ट मरस्ता कवल मरस्ता कवल। Subscribe the channel Pashto Anyone and press the bell icon for more updates. If you like the video, press like and share it with your friends. Thanks for watching.